सरगुजा जिला के अंबिकापुर इलाका के नमना कला गांव में आपसी विवाद में जमीन के मामला ल लेकर के एक भतीजा ह अपन चाचा ऊपर प्राणघातक हमला कर दिस हे। ये मामला में अंबिकापुर के ग्रामीण क्षेत्र के डीएसपी अखिलेश कौशिक ह बताइन कि जमीन जायदाद के मामला में परिवार के बीच में काफी समय से लगातार विवाद चलत रहिस हे। अइसने जमीन के कब्जा के मामला ल लेकर के जब विवाद होइस तो भतीजा ह अपन चाचा ऊपर धारदार हथियार से हमला कर दिस। परिवार के जो सदस्य बीच बचाव करे बर आए रहिस हे, ओहू भी ये मामला में हमला के बाद घायल हो गए हे। मामला गांधीनगर थाना क्षेत्र का है, जहां पर आरोपी जो व्यक्ति है रामनाथ उर्फ कल्लू, उसके द्वारा अपने ही रिश्ते में जो चाचा लगते हैं, उनसे ज़मीन संबंधी बात को लेकर वाद विवाद किया गया था और आक्रोश में आकर के उसके द्वारा फिर सिर पर प्राणघातक चोट पहुंचाई गई थी। इसमें 307 की धारा भी लगाई गई है इसमें, और उस मामले में आरोपी को गिरफ्तार कर लिया गया है और रिमांड में भेजा जा रहा है। फिलहाल पुलिस ह आरोपी ला गिरफ्तार करके न्यायिक रिमांड म जेल भेज दे हे। घटना के जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।